मैं के अरे आइले बसंतरी तू अरे उड़न कर धीरे मोरी देहिया भइल बा अरे पियर हर धीरे मोरी देहिया भइल बा। लेकिन भाव में तनी गौर करो, ममता से बड़ी के हो ममता से बड़ी के अरे मलाई नाही बाहो के बहुत बुझाला हो के बहुत बुझाला जेकर माई नाही बाहो के। ममता से बड़ी के मलाई नाही बाहो के बहुत बुझाला जेकर माई नाही बाहो के। और सम्मान मिला हमारे गुरुजी जिनका आशीर्वाद मिला करता है। 500 रुपये से सम्मान अदड़ी हमारे विजयलाल गुरुजी चरणों में 100 बार नमस्ते प्रणाम आशीर्वाद के कामना बा। बड़ा सुंदर बात बा ओके बहुत बुझाला जिकरे माई नहीं बा कहे के बाद काम छोटी मोटी रहला माई तोह के खेलावेली कब से जब केहू ये संसार में पैदा होला केहू कुछ बोले के ना जानेला और सम्मान मिला आदड़ी हमारे मनोहर केहू जो मारे ता कोरा में उठावेली माई के उधर जाओ जौने संसार के काली कोठई माई डी बाबा मने संसार के कोनो देवी देवता जगह ना ले हम माई देखत ना मारी मताई घर में रहेली बेटवा हो या बिटिया ए भैया अगर कोनो लइका मार देला 10 लइका में लइका बा मतारी के एहसास हो जाला कि हमार बेटवा या बिटिया रोवत हम दौड़ के बाहर आवेली तो होला काम छोटी मोटी रहला तो के माई खेलावेली केहू जब मारे लाता कोरा में उठावेली बहुत बुझाला जेकर माई नाही बाहो के। बात हुई तो बड़ा लंबा खींचा जाई कम समय में बेटवा बड़ा हो जाले प्रधान जी मनोहर प्रधान जी तो जब अपन माई बुढ़ा जाले माई बाप तनी शादी को देला अवस्था से सब गुजरेला बाबा तो जब घर में जब नौकी दुल्हन आ जाले ना तो अपने माई के कीमत तनी कम हो जाला
लेकिन हम कहिला जौन माई अपने तन के खून पिया कितना बड़ा को दिली ई शरीरिये माई के सौंपा जा तब जाके जीवन की कमाई पूरा होई। आखिरी लाइन से कहे के बाद का दुनिया में बही के नहीं, दुनिया में बही के नहीं कवनो मुरतिया, प्यारे कभी सूरज जी बता गई ललपतिया, प्यारे लाल कभी सूरज जी अरे हे माई से बड़ी के, हे माई से बड़ी के, अरे काली माई नाही बाहो के बहुत बुझाला, हे माई से बड़ी के, अरे काली माई नाही बाहो के बहुत बुझाला, जेकर माई नाही बाहो के बहुत